नमस्ते प्रणाम। हम गीतकार दुर्गेश विदर्दी और आज बहुत ही प्यारा जबरदस्त देवी गीत लिखले बानी आप सब कलाकार खातिर। और एगो गाना बहुत ही मार्केट में धमाल मचौले रहल हवे कि आव कदी चंदन पिया जा तारा लंदन। वही धुन पर हम लिखले बानी देवी गीत। तो आप सबके मुखड़ा सुनावे जा रहल बानी। तो पहले मुखड़ा में लइका के बावे तो सुनी कैसे बा। अचल के बधनिया हो थावे नु धाम हो, मैया बना दी है बिगड़ल काम हो। अचल के बधनिया हो थावे नु धाम हो, मैया बना दी है बिगड़ल काम हो। सेवा में उनका तू करी हो न कमी, अहोई माई बड़ी सुनरी। उसके बाद फिर लड़की कहेगा आ पिया ले लो एगो चुनरी, भैरू भैया के हई दुलरी। आ पिया ले लो एगो चुनरी, भैरू भैया के हई दुलरी। तई रला मुखड़ा। अब आप सबके अंतरा सुनावे जा रहा बानी। बाकी वो गाना जे लखन बा वही तरीके से आप सब गा सकतनी, धुन मिला के, और जहाँ लड़का लगी बा तहाँ से गा सकतनी आप सब। तो चलिए अब अंतरा सुनावे जा रहा बानी। तो अंतरा में पहले लड़की के बात तो सुन कैसे बा। आ दुखावा में कटतावे पिया सारी रतिया, मैया से कहल जाई दिलवा के बतिया। एक बाद लड़का के बा। आ जवन होई सकती भगती रानी कइल जाई, जाई के माई के चरनिया के धइल जाई। फिर लड़का कही बा। आ देरी ना कर तू जल्दी से चल, होई बड़ी माई हुनरी। उसके बाद फिर लड़की कहेगा आ पिया ले ला एगो चुनरी, भैरू भैया के हई दुलरी। आ पिया ले ला एगो चुनरी, भैरू भैया के हई दुलरी। तई रला अंतरा। और पहला अंतरा रहा और लास्ट अंतरा खातिर आप सब हमारा नंबर पर फोन कर सकतानी और हमरा से बोल सकतानी कि भैया हमारा ये लास्ट वाला अंतरा हमारा चाहिए। तो व्हाट्सएप के माध्यम से लिख के भेज दें आप सबके, और आराम से आप सब जे भी कलाकार गावे चाहते हैं गाना के गा सकता। काहे कि हम ना चाहें कि फुल अंतरा लिख के यूट्यूब पर डाली। काहे कि ये वो गाना हम ना चाहें कि 10 आदमी कलाकार गाउलू, वैसे केहू के कोनो फायदा ना हुई। और जो पर्सनली में गाना लिखावे चाहता तो पर्सनली में गाना लिखावे खातिर भैया पैसा लागेला, और ब्रांड गाना हम लिख के देनी पर्सनली में। और जो नया म्यूजिक बनावे चाहता तो हमारा यहाँ नया म्यूजिक कम बजट में ब्रांड म्यूजिक बना के दिया जाला। और जो गाना रिकॉर्डिंग करावे चाहता तो हमारे यहाँ गाना भी रिकॉर्डिंग होला। आपके अपने के हमारे खुद के स्टूडियो बा, बालाजी रिकॉर्डिंग स्टूडियो, जादूपुर बाजार, गोपालगंज, बिहार में हमारे स्टूडियो बा। रहे खाए के हमने यहाँ पैसा ना लगेला। आप सब आके रह के गा सकतानी आराम से, और कौनो चार्ज ना लगी रहे खाए के। तो चलिए चल के सब्सक्राइब करी, लाइक करी, कमेंट करी और दबा के शेयर करी। नमस्ते प्रणाम, हर हर महादेव, जय मां सरस्वती, जय हो।